जहर जिंदगिया। अब्बास काॾे पियो वञी? चार पे वञा। मुंहिंजो हिकिड़ो कमु कंदे? ॿुधा कहिड़ो कमु आहे? अब्बास मूंखे पैकेज कराए ॾींदे? पोइ ॾे 350 कराए अचां। जे 350 हुजे न त तोखे थोरी चवां। छा तोखे मां पंहिंजनि पैसनि में पैकेज कराए ॾियां? हाँ पैकेज कराए ॾियां पोइ भला संगत रखंदी? हाँ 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 ही चवी छा थो? ठाहु को थी पियो आहे? वॾो आयो 350 में संगत रखंदो। पोइ पैकेज बि मुंहिंजो कराए ॾेई औंठो। न खपे तुंहिंजो पैकेज, मां पाणे कराईंदीअसि। मीरा जेकर संगत रखे थी त पोइ तोखे हर हफ़्ते मां पैकेज कराए ॾींदुसि। मां चवां थी निकिरो हाणे हितां, हलण जी कर त विझाई न मथे में धूड़। मीरा मथां वॾा वॾा चङा भला फिदा थी विया, तूं वरी को नओं शहज़ादो आहीं जंहिंसां वरी मां इश्क कयां। वञा थो वञा, छिती नथी साॾ बि तो पाण कयो। हाणे तुंहिंजे सर ते मां कोन बींदुसि। हल हाणे हल, वॾो आयो पैकेज त संगत रखण वारो। छा कयां कंहिंखे चवां केरु पैकेज कराए ॾींदो? कमाल खान चङो मुड़स थियण तमामु सवलो आहे। राज जी पग माण्हू पंहिंजे सिर ते रखी चङो मुड़स त थी वियो, पर बा कमाल ऐं बाज़रफ़ माण्हू उहो आहे जेको पंहिंजे उसूलनि ते कॾहिं बि सौदेबाज़ी न करे। उहो ई चङो मुड़स पंहिंजी इज़त हासिल कंदो आहे। पर जेकॾहिं असां चङा आहियूं त असांखे पाण खे चङो सॾाइण जी ज़रूरत नाहे। जॾहिं राज असांखे चङो चवे उन में ई असांजी इज़त आहे। मूंखे अफ़सोस रुगो इन ई ॻाल्हि जो आहे त कमाल खान तूं इन ॻाल्हि खे सम्झी कोन थो। हलार वेहो। रईस गफ़ार खान, मां हिते वेहण कोन आयो आहियां। मूंखां बीठे बीठे हाल अहवाल वठो त जी मां जल्दी वञी ॻोठ पहुचां। कालो जी सरकार। वञ हलार लाइ चांहि कराए अच। हाज़ुर सरकार। हलार ॾे हाल अहवाल, कीअं पंधु पियो? रईस गफ़ार खान, केर शख्स जेकॾहिं कंहिं ॻोठ जी न्याणीअ में बुरी नज़र विझे त पोइ उहो अमल मुंहिंजे लाइ नाक़ाबिल बर्दाश्त हूंदो आहे। उनजे बावजूद बि तव्हांजे फ़ैसिले करण खां पोइ बि रईस गफ़ार खान असां सभु कुझु दरगुज़र करे छॾियो। पोइ बि नितवारे भाउ कमाल खान जी दिल में असांजे खिलाफ नफ़रत जी बाहि ॿरी रही आहे। जेकॾहिं रईस गफ़ार खान तव्हां पंहिंजे नंढे भाउ कमाल खान खे न सम्झायो ऐं हू बज़िद रहियो त पोइ ख़बर अथई रईस गफ़ार खान, बर्बादी अणडरा। हलार जेका सज़ा मूं कमाल खे ॾिनी आहे न, हू उन जो असर दिल ते खणी वेठो आहे। जेकॾहिं कमाल जी जाइ ते को ॿियो माण्हू हुजे हा न ऐं उनखे अहिड़ी सज़ा मिले हा त हू पंहिंजा होश विञाए वेही रहे हा। पर उनजे बरक्स कमाल बिल्कुलु ख़ामोश आहे ऐं पाण खे संभालण लाइ उनखे कुझु वक़्तु लॻंदो। रईस गफ़ार खान, मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुध। मां सब्र जो दामन कॾहिं बि कोन छॾींदुसि, पर जेकॾहिं दुखंदड़ चिणक खे बार बार कोई फूकूं ॾींदो अफड़ त थींदो न।
रईस इहो ई अर्ज़ु खणी मां तां वटि हाज़िर थियो आहियां। हिकिड़ो भेरो इन्हीअ पंहिंजे नंढे भाउ कमाल ख़ान खे सम्झाए छॾियो पर अंदड़ मच में तब्दील न करे, न ई उन विसायल भाउ खे बब्बड़ ऐं शोलन में तब्दील करे छॾे। हलार हिकु चकर छा, मां 10 चकर कमाल खे सम्झाईंदुसि। ॿीहर कमाल जे तरफ़ां तव्हांखे शिकायत जो मौक़ो न मिलंदो। रईस गफ़ार ख़ान, इहा ई उम्मीद हुई, तॾहिं त मां तव्हां वटि हली आयुसि। बाबल साईं, हिन दिल में तव्हां लाइ इज़त ऐं एतिराम आहे ऐं इहो एतिराम हमेशह रहंदो। मूंखे उमेद आहे त ॿीहर तव्हांजे नंढे भाउ कमाल जे तरफ़ां असांखे का बि शिकायत न मिलणु घुरिजे। हाणे कमाल जे तरफ़ां तव्हांखे का बि तकलीफ़ न मिलंदी, तव्हां बेफ़िक्र थी वञो। महिरबानी रईस। अॼु रेसाणीअ बिरयानी पचाई, ज़री तव्हांजे लाइ खणी आई आहियां। अई बिरयानी अच्छा मां अचे, वे त गॾिजी खाऊं, वे बाबा हलिया बिस्मिल्लाह कर। असां वटि खाइण लाइ अटो कोन्हे ऐं गोश्त ऐं भत पिया खाइनि। ओ साईं, कहिड़ी अमड़ बिरयानी पाण पचाई आ, रेस जी हवेलीअ तो खणी आई आ, सो बि लुबियल सुबियल बाबो तो खाए। साईं बस तव्हां नाराज़ न थियो। मीरा जा पी, हाणे त लिंगन में साह ई न आहे रहियो। बस बुखे पेट जे लाइ हवेलीअ ते पई कमु कयां। सकीना, कम ते तूं वेंदी आहीं पर अंदर त मुंहिंजो जोरंदो आहे। घणी कोशिश तो कयां त किथे मूंखे को कमकार मिली वञे, पर मुंहिंजी उमिरि खे ॾिसी को बि मूंखे कम ते बीहारी कोन थी। बाबा तोखे कहिड़ी ज़रूरत आहे कमु करण जी? पाण वीडियो ठाहे टिकटॉक ते रखंदासीं, पोइ ॾिसजां पैसा ई पैसा हूंदा। बाबा पोइ छा थो चवीं? मां, मुंहिंजो चहिरो अहिड़ो न आहे जो माण्हू मूंखे मोबाइल ते ॾिसनि। हा बाक़ी माण्हे खे तूं टिकटॉक ते वठी आ, माण्हे खे सभु माण्हू ॾिसंदे। बाबा ॻाल्हि त तुंहिंजी सही आहे। अॼु अम्मा जी टिकटॉक थी ठाहियां। अम्मा हाणे तूं न टिक सिक खे छॾे, मां त चवां थी हाणे मूंसां हली गॾु हवेलीअ ते कमु कर। न न अम्मा न, अहिड़ो सोचजां बि न त मां को वञी हवेलियुनि जा थांव मञींदसि। मां हवेलियुनि में कमु करण जे लाइ न, पर मां त हवेलियुनि ते राॼ करण जे लाइ ॼाई आहियां। मां बि त शहज़ादी आहियां। अलाह कंदो मां, तुंहिंजा बि अहिड़ा ई भाग थींदा। तूं त असांजी लाडली आहीं, जिते बि वेंदी अमां उते राज कंदी। सावण आख़िर वारनि छोरनि सां मसालो छा आहे? रोज़ उन्हनि जे खिलाफ़ कान का दाह थी अचे। भोतार छोरनि खे ॾाढो थो सम्झायां, पर दिमाग़ में अलाए लिड भरियल अथनि, अलाए छा जो हिक कन खां ॿुधनि था ॿिए कन खां कढी था छॾनि। मां चवां थो सम्झा इन्हनि बेवकूफ़नि खे, किथे तोखे वॾे नुक़सान में न विझनि। ओठे वारनि खे मां रोकियूं थो अचां। जेकॾहिं सुभाणे लठियूं खणी निकिरी पिया त पोइ छा थींदो? पोइ ॿई धुरियूं रत में ॻाढ़ियूं हूंदियूं, ॿियो वरी छा थींदो? तोखे इहा मामूली ॻाल्हि थी लॻे? मामूली ॻाल्हि नाहे भोतार साईं, पर मां चवां थो त मुंहिंजे छोरनि जा मथा फाटनि, पोइ मन सम्झनि। सावण, इहे न जेके तुंहिंजे पुटनि जा पेर आहिनि न, जल्दी लुकमान वारा तुंहिंजे पुटनि खे रत में ॻाढ़ो करे मोकिलींदई। पोइ ई मुंहिंजे छोरनि जे दिमाग़ मां किनो रत निकिरंदो, पोइ मन सुधरी पवनि। भोतार त इहो ई कमु हो या ॿियो बि को कमु आहे? ॿीहर मूं ताईं का बि शिकायत न पहुचे। जेकॾहिं मूं ताईं दाह पहुती न, पोइ तोखे न, तो वारे इन्हनि ॿिन्ही छोरनि खे घुराए उन्हनि जी पुठीअ तां खल लाहे छॾींदुसि। भोतार साईं, इहा का तव्हां हिमत कयो, बाक़ी मुंहिंजे सम्झाइण खां निभागा गरा थी विया। भोतार साईं, जहिड़ा पुट तहिड़ो पी। छोरनि बि इन ते छिक कई आहे। हाणे तूं ई ॿुधाए त मां इन्हनि खे कीअं सम्झायां? भोतार साईं, इन्हनि जो इलाज इहो आहे त इन्हनि खां ज़मीन खसे वठो। बाक़ी भोतार हिकिड़ी ॻाल्हि अलाह करणु कबी, इहे ॿई छोकिरा दिलि जा साफ़ अथई, बसि थोरा बेवकूफ़ आहिनि। इहे अञा थोरा बेवकूफ़ आहिनि त राजनि खे टांडा ॾेई छॾिया अथनि। जे फुल बेवकूफ़ थी पिया पोइ त अलाए छा कंदा।
अम्मा हाणे मां थकिजी पई हाणे मूंखे छॾ अम्मा न मां जेसि ताईं न इन मीरा जी शादी नथी थिए इहो ॿाएताल कॾहिं ख़तमु कोन थींदो असांखे सुख नसीब कोन थींदो जेसि ताईं इहा ॾोहिण घर में आहे साईं मां त अॼु ई हिन भाॻीअ खे हितां घरऊं तड़े कढां को साईं रिश्तो अचे ई नथो त मां छा कयां बाबा बाबा अचो न अम्मा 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 मूंखे छॾ मेरी ॾिस मूंखे त न कर माणे खे डांस करा न अम्मा न मां हाणे थकिजी पई आहियां पीउ खे वञी डांस कराए माणे खे ॾिस पिणे खे ॾिस भेण कीअं थी नचराए जेसि ताईं इहे अफ़ाल हूंदसि इन सां कंदो केरु शादी भला रईस खे दां ॾियण वई हुए तूं छा चयो राजाई जेसि ताईं रेस इन राणे रबनारनि जा कन न छिकींदो न तेसि ताईं इहे सुधरण वारा ई न आहिनि कन छिकण सां कोन सुधरंदा हाणे उन्हनि जा कन पाड़ो पटणा पवंदा अदा पोइ ॾे इजाज़त त सुभाणे ॾियूं रबन वारनि खे सटको तव्हां त जहिड़े ते संदरो ॿधी बीठा आहियो भाॼाई जहिड़े ते संदरो त रबन वारा था ॿधियूं वतनि अदा वारनि त घणो सब्र कयो आहे कलसूम तूं थी चवे हाणे सब्र छॾे जहिड़ो कनि भाॼाई मूं इहो कॾहिं चयो त जहिड़ो कनि भले रोज़ पादर खाई अचनि मुंहिंजो छा अदी तुंहिंजी दुआ खपे हाणे पादर हणींदासीं खाई कोन ईंदासीं जेको मुड़ियो सो जुड़ियो इहा ॻाल्हि तूं असांखे सम्झाई थी रब ऐं राणे खे केरु सम्झाए अदा चरियनि सां गॾु हाणे असांखे बि चरियो थियणो पवंदो मां सुभाणे हवेली मां थी अचां तुंहिंजो कहिड़ो कमु आहे हवेली ते जो रोज़ रोज़ भॻी बीठी आहे अदर रेसियाणी चवंदी आहे त ईंदी कर मां अकेली बेज़ार थींदी आहियां तूं वञी थी अचिजांइ छॾ उन्हनि खे रईस जी हवेली ते रोज़ रोज़ अकेलो वञणु सही न आहे छो सही न आहे अजायो शक बि सुठो न आहे ओठा माई सकीना बि कमु करण लाइ उते वेंदी आहे ऐं ॻोठ जी मायुनि मां बि हिकु न ॿिए हुते हूंदी ई हूंदी आहे छोरी पठाणी तूं अञा मोबाइल छो न आहे वती मां कल वई हुयमि शार मोबाइल वठण पर जाम महांगी आहे हाणे मां पैसा घटि थी कयां पैसा खुटी पिया आहिनि पोइ कंहिंखे मोकिलींदमि मोबाइल वठी ईंदा मोबाइल में वॾो मज़ो आहे मां मोबाइल वठी अचां तूं मूंखे हलाइण सेखारींदीअ सफ़ा सोली आहे मोबाइल हलाइण तूं वठी अच मां इहे मिंटनि में सेखारे छॾींदसि पक मोबाइल वठी त मीरा ई होश मां निकिरी वई आहे बाक़ी हाणे तुंहिंजो वारो आहे मोबाइल वरितो अथसि इन में कहिड़ो ॾोह थी पियो न न ॾोह कोन कयो अथसि बाक़ी वते थी राति ॾींहुं छोरनि सां ॻाल्हाईंदी वाह जो कूड़ हयो अथई मीरा खे ॿियो को कम ई न आहे राति ॾींहुं बि छोकिरनि सां ॻाल्हाईं न मां कूड़ कोन थी हणा इन्हनि गुनाहगार कननि सां ॿुधंदी आहियां छा ॿुधंदी आहीं हा इहो ई लव यू मिस यू अलाए त छा छा थाप कंदी आहीं भॼई साड़ में सड़ी पई आहे अॼु त पठाणी टिकटॉक ठाहियो मां इहो ॿुधो आहे पर ठाहियो न आहे कॾहिं कीअं ठहंदो आहे तूं अॼु मां तोखे ॿुधायां अति बी टिकटॉक था ठाहियो न हलियो असां ते हुक्म के शहनशाह बादशाह जो सूंह वारनि जी सलामत ते हलिया आयासीं वाह वाह मोर थी ठो उबता सुबता ठेंग ठपा ॾेई माण्हू राज खिलाया अथव असां ते राज खिले या न खिले पर तूं साड़ में सड़ी पई आहीं सड़ सड़ोली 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 बस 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 सड़े मुझी जुती तव्हां हिते न पर ॿाहिरि घिटी में वञी ठेंग टपा ॾींदव न मूंखे का परवाह कोन्हे मुंहिंजी सिहत ते कहिड़ो असरु पवंदो सड़ सड़ोली सड़ सड़ोली सड़ सड़ोली तूं कान सुधरंदी आहे भागी कॾहिं बि कोन सुधरंदी आहे तोखे हाणे गुलाम ई सिधो कंदो मैं तो डर गई विलन का नाम सुन के आई मुझे दिखाई चोरी दिखाई भला वही धूड़ पायो यो रमो मिराजे गाल त ॿुध के रोड वारी साइड खां तुंहिंजी या मेज़र घटि ॿनी में गिरी अंधो ई छा ॾिसी कोन थो बाबा हाओ हाओ मां संभालियां थो तव्हां चिंता न थियो थोड़े माल जो ख्याल कंदो कर मतां भेल करी बाबा ज़मीन रेस जी फसुल रेस जो माल भी रेस जो जेकरे फसुल मां 2-3 तीला चरे त छा थी पियो
ॿुध सही इन्हनि भागे जो भला भेल करण जो इरादो छा? त जेकर भेल कई न सटको ॾींदासीं। भेल कयईं त पोइ सटको ॾियण छा फ़ाइदो? चङो न हली हाणे ताईं सटको ॾियोसि त जीअं भेल जो सोचे ई न। ॻाल्हि वाह जो कई जेकर हिन महिल हली सटको ॾींदासीं न ख्वाब में बि कोन सोचींदी भेल करायूं। हल भला हली सबक सेखारियूं। अच रमू छा चई? ज़मीन बि रही सजी, फसल बि रही सजो, मैं बि रही सजी, जेकॾहिं 32 लाख खाधे त छा थी पियो? ॾिसो भेल थी न आहे पोइ छो था छिता थियो? भेल ते पोइ भले पादर हणिजो। भेल बि थिए ऐं पादर पोइ खाई असां उनखां सुठो न आहे त पहिरियां पादर हणूं त जीअं फसल भेल खां बची पए। बाबा मूं लाइ तव्हां घणा ठाहूका न थियो। फसल भेल थियो ई न आहे पोइ बि पादर। अच्छा पोइ अचे त पादर। हाँ इंसान पंहिंजी हैसियत बुत ऐं तबियत आर उॾाम कंदो आहे। तूं त पंहिंजी हैसियत खां बि वधीक उॾाम कई आहे हलार खान। बाज़ पंहिंजे शिकार खे उते ई झड़पे वठंदो आहे, शिकार करे छॾींदो आहे। चइबो त तुंहिंजो शिकार कमाल खान ई आहे। कमाल खान जी हिकिड़ी नंढड़ी ग़लती जे करे तूं गफ़ार खान खे हरू भरू बदनाम करे छॾियो। छा इहा नंढड़ी ग़लती हुई? हाणे ॻाल्हि कन खोले और सां ॿुध। छा तुंहिंजी भेण में इहो शख्स कमाल खान अखियूं विझे? बस को बि असांजी भेण में जेकॾहिं नज़र विझे हा न दोना कढी छॾिया असां दोना। मूं कमाल खान जा दोना त न आहिनि कढिया त पोइ तव्हां टई ॼणा मूंखे ॾोही छो था सम्झो? उठा इनी गफ़ार खान पंहिंजे भाउ जे मथां भलाई करे उनखे ज़िंदगीअ जो जियदान ॾिनई, हक़ी हुजे या न हक़ी हुजे। उठा असां उहो फ़ैसिलो दिलि सां क़बूल कयो। कमाल खान जे इन पुछड़ी हरकतुनि जे करे जेकॾहिं रेस गफ़ार खान बदनाम थियो आहे त उन में मुंहिंजो कहिड़ो ॾो? बाक़ी मां तोखे एतिरो ज़रूरु चवंदुसि, जंहिं शख़्स खे नंगनि जो लिहाज़ न आहे उनखे जीअण जो को बि हक़ न आहे। जेकॾहिं उहो शख़्स जीअरो रहियो न ओठा ॿियनि जे नंगनि में अखियूं विझी सघे थो। मूंखे तो बदनाम कंदे। इश्क हूंदो ई बदनाम ज़रूरी आहे छा बदनाम थियूं? तूं अदावारनि खां मुंहिंजो रिश्तो घुर कि यकीन आहे त अदावारा रेस वॾे खे जवाब न ॾींदा। एॾी तकड़ छा लाइ? शादी बि कंदासीं। मां हलां थी, किथे रेसणी ॾिसी न वठे। शादी खां अॻु में इहो सही न आहे। चइबो त तूं मूंसां प्यार नथी करीं। प्यार कयां थी पर शादी खां पहिरियां इहो गुनाह नथी करे सघां। आख़िर केतिरो बचंदी? हिकु न हिकु ॾींहुं तोखे मूं ॾे अचिणो पवंदो। ही मुंहिंजे ताश जे पतनि जी उहा राणी आहे जेकी हालार जहिड़े बादशाह खे शिकस्त ॾींदी।
छा पियो ॾिसी? तुम्हारी यारड़ी तो ॾिसां त कहिड़ी आहे? उनजो फोटो थोरे ॾिसां पियो। उनजो फोटो तो कोन थो ॾिसी, पर मोबाइल में उनजो फोटो तो हूंदो ई। मूंखे बि ॾेखार, ॾिसां त तुंहिंजी यारड़ी कहिड़ी आहे। का छोरी ठही न आहे, यारड़ी वरी किथां हूंदी? तूं ॿुधा, तूं कंहिंसां संगत रखी आहे? जॾहिं तोसां न थियूं ठहनि त मूंसां कीअं ठहंदियूं? मां कोशिश में आहियां, तमामु जल्द कंहिं न कंहिं छोकिरी सां संगत रखंदुसि। भला जेके छोकिरी जो नंबर अथई त मूंखे ॾे, राति जो वांदो हूंदो आहियां। मूं वटि अहिड़ो को बि नंबर कोन्हे जो तोखे ॾियां। छॾ पकाई खे, भला तो वटि छोकिरियुनि जा नंबर न हूंदा त ॿियो कंहिं वटि हूंदा? कसम सां कुर्बान, मूं वटि नंबर नाहे। वॾो पको आहीं अब्बास। भला मीरा जो नंबर मूंखे हथ करे ॾे। उनजे नंबर जे तार में मां पाण बि आहियां, अञा मूंखे बि नाहे मिलियो। कूड़ छो थोड़ी अब्बास? मूं ॿुधो आहे त तूं उन छोकिरी खे रोज़ बैलेंस थो कराए नी। चयमि न, नाहे। नथो ॾियण चाहीं त उहा ॻाल्हि कर, बाक़ी कूड़ न आण। इएं खणी सम्झ, नथो ॾियां, छा कंदे? मीरा जो नंबर त मां वठ करे वेंदुसि, जे पोइ तो हुन सां ॻाल्हायो त घटि न थींदई। छोरी जॾहिं पाण ॻाल्हाईंदी पोइ तूं छा करे सघंदे? हाणे बस कर, उथ बि खणी छॾ कावड़ खे। सॼे घर जो कमकार पियो आहे, थाम मलणा अथई, ॿुहारी ॾियणी अथई, रध पका बि करणो अथई। इच्छो तो पिणे अचे बुक बुक कंदो। हाणे उथी मिली वेंदई मोबाइल। जेसी ताईं तव्हां मूंखे मोबाइल न वठी ॾींदव तेसी ताईं मां को बि कमु कान कंदसि। हाणे बस कर त मोचड़ो न हाणे सॼो ॾींहुं मोबाइल मोबाइल मोबाइल, दिमाग़ ख़राब थियो अथई। न घर जो कमु न कर, रुगो मोबाइल खपई। मीरा मोबाइल खयो थियो हिते, कलसूम वटि मोबाइल आहे, पठाणी मोबाइल वठण ॾिनी आहे, बाक़ी मूं वटि मोबाइल नाहे। चाची विड़ो तव्हां पाण में मां धीअर ऐं गिला कयो वरी मुंहिंजी। छोरी ॻाल्हि ॿुध, जेकॾहिं तूं इहो मोबाइल न वठी आ न त मूं वारी छोरी शानी जो इहो मथो ई न फेरेस। त पोइ वठी ॾियो न शानी खे मोबाइल। शानी तूं बि जल्दी सां मोबाइल वठी वठ, पर सभु छोकिरियूं मिली करे व्हाट्सएप ते ग्रुप ठाहींदियूंसीं ऐं उन में कुझु शहर जी छोकिरियूं बि ऐड कंदियूंसीं, उहे बि आहिनि। अच्छो अथई मूं सॼे ॻोठ में नेकी कान अथई, गिला अथई गिला। त सॼी राति छोरनि सां ॻाल्हाए थी, छोकिरियुनि सां ॻाल्हाए थी या छोरनि सां थी ॻाल्हाई? उहो अकुल वरी हिन खे थी ॾसी। तोबा तोबा चाची, तोबा तोबा, ये अजाया कूड़ त न हण। हाणे मूंखे ॿियो को कम ई कोन्हे जो मां सॼी राति वेही करे छोरनि सां कचहरी कंदसि। तव्हांखे जेकॾहिं शानी खे मोबाइल नाहे वठी ॾियणी त न वठी ॾियो, पर मुंहिंजे मथां त अजाया इल्ज़ाम न हणो। ही जेको हथ में हेॾड़ी या खणी मोबाइल ॾी वती आई नी, या मोबाइल न गिला जो गंग घट अथई। हा, सॼे ॻोठ में नेकी कोन था कनि, चवनि था इहा बदनामी अथई, बदनामी जेका खयो वती आई। ठीकु आहे, मूं त मोबाइल वरिती ऐं ख्वार थी वियसि, पर कुलसूम वटि त मोबाइल नाहे न। पोइ उन जे लाइ मायूं छो थियूं चवनि त कुलसूम जो चक्कर नंढे रेस सां थो हले? तोबा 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 कर, अहिड़ियूं ॻाल्हियूं न कर। इहो रेस तुंहिंजे पोयां हो, तुंहिंजे पोयां। हाणे वरी तूं ही सो इन कुलसूम खे बदनाम थी करी, अजायो उन छोरी खे बदनाम न कर। ये अजाया इल्ज़ाम न आहिनि चाची। अम्मा हवेली में अलाए केतिरा चक्कर नंढे रेस ऐं कुलसूम खे अकेलाई में कचहरियूं कंदे ॾिठो आहे। अल्लाह माण्हुनि खे ईमान ॾे, बाक़ी मोबाइल खणण या न खणण सां माण्हू जी इज़त घटि या वधि नाहे थींदी। चाची तूं शानी खे मोबाइल वठी ॾे या न ॾे, पर हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी यादि रखी छॾ त मां पंहिंजी मोबाइल खणण कॾहिं बि कान छॾींदसि। ॾस वती ॾे सभिनीनि छोकिरियुनि खे। उमिरि ॾिसीस, ॻाल्हाइण ॾिसीस, हिन छोरी सां शादी केरु कंदो? बदनाम छोरी से पाण त कैंची वांगुरु थी हलेस, ॻाल्हाए थी न वॾ न नंढा ई अथसि। सोप सीरियल ज़हर ज़िंदगी तमामु एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।